हमरे सोब मन के एकत्रित कई रहे, सही सलामत से हमरे सोब मन के पहुँचल और हमरे मन आइज के री पवित्र मिशा योग्य में सोब मन बेसल के हमरे मन भाग लगे परली और साथ में विशेष करके हमार आवा के आत्मा के शांति लगिन हमरे मन सब मिल के विनती करली से लगिन। अब ईश्वर के रुकार सब कृपादान मन लगिन तहे दिल से सबसे पहले मैं अब ईश्वर के धन्यवाद देवे खोजना। आज विशेष करके मैं हमार परिवार के ओर से हमार जितना भी रिश्तेदार मन है, हमार दूर दूरार से या पासे से हमार जितना भी गोतिया मन है, विशेष करके उमन के हमरे विशेष धन्यवाद देविला कि उमन के सहयोग बहुत मूल्यवान रहे। जितना तक आबा पड़ल रहे, बीमार रहे, राउरे मन बहुत सेवा कर ली, बहुत जतन ने ली, जितना मेरा भी दरकार पड़ला राउरे मन नहीं हिटकिटाए के बहुत सहयोग कर ली और सब रकम के मदद और सहयोग देते गेली और साथ में सब खन अपन विनती द्वारा, अपन प्रार्थना द्वारा परिवार के साथ सब खन ठहरली से लगिन। परिवार के रोर से हमार जितना भी जय भूतिया मनाही सब मन के परिवार के रोर से विशेष विशेष धन्यवाद। यहाँ उपस्थित सब पुरोहित मन के मैं विशेष धन्यवाद देवना कि ऊ मन आज के मिशा पूजा में अलाए और हमार आबा के शांति लगिन, हमार परिवार लगिन विशेष विनती करना और अपन बहुमूल्य समय के दे के यहाँ आए और एखन खाली नहीं लेकिन जखन घर में आबा पड़ल रहे, एखन 6 साल तक बीमारी रहे और हॉस्पिटल में रहे, से एखन भी उमन बीच बीच में देखे लगिन आलाए और हमरे मन के बहुत ढाढ़स दिलाए और हमारे साथ में रहना। से लगिन मैं विशेष करके परिवार के रोड से सो फादर मन के धन्यवाद देवना। साथ में हमार मरिया सहेली समाज के सिस्टर मेरी कुटिया उपस्थित हैं, उनका सहायक सिस्टर मन, सब सिस्टर मन और दूसरा दूसरा समाज के सब सिस्टर मन यहाँ उपस्थित हैं। विशेष रौरे मन के धन्यवाद देवीला। आज रौरे मन अपन बहुमूल्य समय के दे के हमारे मंदिरिया गाँव में यहाँ आई और विशेष करके हमार लगिन आबा लगिन सबकर लगिन प्रार्थना करी और आज कली नहीं लेकिन रौरे मन हमेशा हमरे मन के सुखन मदद देते गेली और जखन भी आबा बीमार रहे, पड़ल रहे, और मन भी बीच बीच में आए के देखे के लगिन आली और सुखन हमरे के कभी नहीं छोड़ली लेकिन हमारे संग सुखन रहे से लगिन रौरे मन के हमरे मन विशेष विशेष धन्यवाद देवीला। रौरे मन के प्रार्थना, रौरे मन के उपस्थिति और रौरे मन के सहयोग लगिन रौरे सब मन के विशेष विशेष धन्यवाद। और साथ में हमारे मंदरिया गांव के हमारे प्रचारक झवर कंसवाल परिष के प्रचारक भी यहाँ आए और जितना भी हमारे उसरा के भाई बहन मन, मंदरिया गांव के भाई बहन मन, डुमेर चोरा सब गांव के आयो आबा भाई बहन मन सब मन के हम विशेष धन्यवाद दे खोजना। रौरे मन भी बहुत सहयोग कैनी अपन प्रार्थना द्वारा, अपन मदद द्वारा और जे रकम के भी घाटी बड़ी पड़ला सब खन रौरे मन हमार परिवार लगिन मदद पहुँचानी। तो रौरे मन के सो मन के परिवार के रोल से रौरे मन के सहयोग लगिन विशेष विशेष धन्यवाद।